सुखन सराई का कोई भी एहतमाम न हो, सुखन सराई का कोई भी एहतमाम न हो, सदाए शोर खामोशी तो हो, कलाम न हो। हाय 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 हाय, क्या कहने अख्तर। सुखन सराई का कोई भी एहतमाम न हो, सदाए शोर खामोशी तो हो, कलाम न हो। कलाम न हो। खुदा करे कि तुझे देखता रहूं ता मर्ग, खुदा करे तुझे देखता रहूं ता मर्ग, खुदा करे कि मुझे और कोई काम न, खुदा करे कि तुझे देखता रहूं ता मर्ग, खुदा करे कि मुझे और कोई काम न हो। सुभान अल्लाह। यूं ही महकते चहकते रहें गुलो बुलबुल, यूं ही महकते चहकते रहें गुलो बुलबुल, खुदा करे कि परिंदों का कत्लेआम। हाय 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 हाय, क्या कहने यूं ही अख्तर। महकते चहकते रहें गुलो बुलबुल, आहा क्या दुआ है। खुदा करे कि परिंदों का कत्लेआम न हो, दरख्त काटे न जाएं कि ज़करिया हो कहीं, दरख्त काटे न जाएं कि ज़करिया हो कहीं, खुदा करे तहे खंजर कोई इमाम न हो। हाय हाय हाय, दरख्त काटे न जाएं कि ज़करिया हो कहीं, खुदा करे तहे खंजर कोई इमाम न हो। तनाब काटी न जाए धुआं न दिल से उठे, तनाब काटी न जाए धुआं न दिल से उठे, खुदा करे कि कोई दरपे ख़याम न हो। हाय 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 हाय, तनाब काटी न जाए धुआं न दिल से उठे, खुदा करे कि कोई दरपे ख़याम न हो। तमाम गुंचे हंसें सब्ज सब्र लहराएं, तमाम गुंचे हंसें सब्ज सर्व लहराएं, खुदा करे कोई आका कोई गुलाम। क्या कहने अख्तर, वाह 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 वाह। जी जी। तमाम गुंचे हंसें सब सर्व लहराएं, खुदा करे कोई आका कोई गुलाम न हो, खुदा करे कि खामोशी से मौत आ जाए, खुदा करे कि मेरी दास्तां तमाम न हो। हाँ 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 हाँ, क्या बात है अख्तर, सुभान अल्लाह। खुदा करे कि खामोशी से मौत आ जाए, हाय हाय हाय, खुदा करे कि मेरी दास्तां वो क्या सुखन है कि जिसका मकाम रूह नहीं, वो क्या सुखन है कि जिसका मकाम रूह नहीं, वो कौन हर्फ है जिसके लिए दवाम न हो। वो क्या सुखन है कि जिसका मकाम रूह नहीं, वो कौन हर्फ है जिसके लिए दवाम न हो। न गोशवारे छिने न कोई तमाचे खाए, न गोशवारे छिने न कोई तमाचे खाए, खुदा करे कि सरे दश्त कोई शाम न हो। खुदा करे कि सरे दश्त कोई शाम न हो। मकान टूटते बनते हैं बन ही जाएंगे। सही बात है, मकान टूटते बनते हैं बन ही जाएंगे, खुदा करे कि मेरे घर का इन्हिदाम न हो। सुभान अल्लाह, सुभान। खुदा करे कि मेरे घर का इन्हिदाम न हो। यूं ही निभाता चला जाऊं रफ्तगां से मैं, यूं ही निभाता चला जाऊं रफ्तगां से मैं, खुदा न कर दर रिवायत में मेरा नाम न हो। क्या कहने में मेरा नाम न हो। ये कैसे तिरछे तराशे हुए से मिसरे हैं, ये कैसे तिरछे तराशे हुए से मिसरे हैं, सुखन ही रहे कोई इल्तिजाम न हो। ये कैसे तिरछे तराशे हुए से मिसरे हैं, सुखन ही रहे कोई इल्तिजाम न हो। खुदा करे कि गरीबुल वतन न हो कोई, खुदा करे
کوئی صحرا میں تشنہ کام نہ، ہائے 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 ہائے، خدا کرے کہ غریب الوطن نہ ہو کوئی، خدا کرے صحرا کہ کوئی صحرا میں تشنہ کام نہ ہو. پھر پڑھو اختر. خدا کرے کہ غریب الوطن نہ ہو کوئی، ہائے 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 ہائے، خدا کرے کوئی صحرا میں تشنہ کام نہ ہو. خدا کرے وہ ملے اور میں پاؤں پڑ جاؤں، خدا کرے وہ ملے اور میں پاؤں پڑ جاؤں، خدا کرے کہ کوئی خوئے انتقام نہ ہو، واہ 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 کرے واہ، کہ کوئی خوئے انتقام نہ ہو. چلے چلیں یوں ہی دیوانہ وار سوئے دار، چلے چلیں یوں ہی دیوانہ وار سوئے دار، کہیں پڑاؤ نہ آئے کوئی قیام نہ ہو، کہیں سبحان اللہ، پڑاؤ نہ آئے کہیں کوئی قیام نہ ہو. کوئی قیام نہ ہو، سمو تلے کوئی روندا نہ جائے برسر دشت، سمو تلے کوئی روندا نہ جائے برسر دشت، خدا کرے فرس نیست بے لگام نہ ہو، واہ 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 سمو واہ، تلے کوئی روندا نہ جائے برسر دشت، خدا کرے فرس نیست بے لگام نہ ہو. بے لگام نہ ہو، صبح کا ظرف نہیں جو مجھے سہار سکے، کیا کہنے، صبح کا ظرف نہیں جو مجھے سہار سکے. خدا کرے میرے ہاتھوں میں کوئی جام نہ ہو، بھائی کیا کہنے اختر، صبح کا ظرف نہیں جو مجھے سہار سکے، خدا کرے میرے ہاتھوں میں کوئی جام نہ ہو، بدشت آئینہ آہستہ می روی ہے دوست، بدشت آئینہ آہستہ می روی اے دوست، خدا کرے کہ تو بن میں سبک خرام نہ ہو، خدا کرے کیا کہ تو کہنے، بن میں سبک خرام نہ ہو. اور وہ کون دشت ہے سیاد ہو جہاں خوش نام، وہ کون دشت ہے سیاد ہو جہاں خوش نام، سیاد ہو جہاں خوش نام، کبھی ہوا ہے کہ دانا ہو اور دام، بھائی کیا کہنے، کبھی ہوا ہے کہ دانا ہو اور دام نہ ہو، اور لہکتا جھومتا چلتا رہے میرا خامہ، لہکتا جھومتا چلتا رہے میرا خامہ، خدا کرے سفر فن کا اختتام، کیا کہنے، خدا کرے سفر فن کا اختتام نہ ہو. تو آئے اور سرے بزم زمزمیں جاگیں، تو آئے اور سرے بزم زمزمیں جاگیں، تو آئے اور کوئی تجھ کو احتشام، اور سرے بزم زمزمیں کیا کہنے، تو آئے اور کوئی تجھ کو احتشام نہ ہو، غزال پاس ہو اور میں غزل کہوں، کیا کہنے، غزال پاس ہو، غزال پاس ہو اور میں غزل کہوں اختر، سبکتگین سے کوئی دعا سلام نہ، کیا کہنے اختر، واہ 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 واہ، غزال پاس ہو سبکتگین سے کوئی دعا سلام نہ ہو، سخن سرائی کا بھی کوئی اہتمام نہ ہو، سبحان اللہ، صدائے شور خاموشی تو ہو، کلام نہ ہو. کیا کہنے اختر، ماشاءاللہ، سلامت رہو یار، ماشاءاللہ.